खरसिया विधानसभा क्षेत्र के सुपा मंडल और टीम के द्वारा भारतीय जनता पार्टी रायगढ़ महामंत्री महेश साहू के द्वारा म छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के विफलता अउ केंद्र मोदी सरकार के कार्य योजना ला जनहित तक घर घर पहुंचाए बर सुपा मंडल क्षेत्र के दर्जनों गांव में बैठक के आयोजन कर मोदी सरकार के बूता काम ले अवगत कराए जावत हे, जहां आने वाला समय में कांग्रेस मुक्त देश के आगाज हर चलितमान रहे। निश्चित रूप से भारतीय जनता पार्टी आम जनमानस के हित ला लेकर के अपन सब कार्यक्रम करत रथन। और जैसे भारत देश के यशस्वी प्रधानमंत्री, जेला प्रधान सेवक कहे जाथे, राष्ट्रभक्त कहा जाथे, राष्ट्रपुत्र कहा जाथे, आदरणीय नरेंद्र मोदी जी राष्ट्रहित के संबंध में और आम जनता जनार्दन के हित के लिए जो काम करत हैं, जनहित वाला काम, तो मोदी जी के जनहित वाला काम ला जो है, हमन अपन आम जनमानस के अंतिम छोर के व्यक्ति तक ओकर योजना ला अपन पहुंचाए के काम करत हन। तो बैठक के आयोजन के बारे में बताओ कि आज का विषय लेकर बैठक आहूत किया गइस हे? हमर माननीय मंडल के अध्यक्ष आदरणीय वीरेंद्र पटेल जी, महामंत्री द्वय आदरणीय परदेशी रात्रे जी, विद्यानंद प्रधान जी। वैसे हमन भारतीय जनता पार्टी संगठन के ऊपर विश्वास रखथे और संगठन के काम अपन निरंतर अपन इस तरह से करते रथन और कार्यकर्ता मन के बीच में जाए के काम चलत रथे, ताकि कार्यकर्ता के हौसला अफजाई होत रहे। और भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता बड़े ही सच्चे दिल से, ईमानदारी के साथ जनहित के काम ला करे के लिए हमेशा हमेशा अग्रसर रथे। वही परिप्रेक्ष्य में जो है, अपन प्रत्येक पोलिंग बूथ वाइज, प्रत्येक शक्ति केंद्र वाइज अपन संगठन के काम ला सुचारू रूप से निर्वहन करे के खातिर आम जन के पास और आम कार्यकर्ता के पास पहुंचे के काम करत हन। आगामी विधानसभा ला लेकर के अगर दर्शाया जात हे तो कि कोई चुनावी मुद्दा लेकर के बैठक आयोजन थोड़ी नहीं किया जात हे? चुनावी बैठक के लेकर के हमन के ऐसे कोई योजना नहीं है अभी। कुल मिला के हमन के आज अगर बैठक कोई होत हे, तो निश्चित रूप से प्रधानमंत्री जी के जनहित कल्याणकारी योजना जो है, ओला आम जनता तक पहुंचा के काम किए जात हे। ठीक, धन्यवाद सर। जी।